तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, सुबह सुबह के टाइम हमन घाम में हरे, सूरज की रोशनी दिखत नहीं है, एकदम चिकचिकात हवे। तो इसी बर में है ना, सोहारी रोटी सेके ल बैठे हंव एदे, माना कलर का हो गई, वाले हरे, तो ना, एला सेक के खाबो इसे। काय छेद हो गइस? एती बर माना दार फुनात हे रे। एक कन में घाम रखे, फिर नीचे में जान ठंडा लगथे। चना दार के धरे, माना तेल फुनात हवे। ये रोटी सेकत हे पापा हवे ओदे। अभी होथे सुबह सुबह के टाइम, तो भी हमन फिलहाल खाना वाना खाबो। रोटी सेकत तहाने। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो, कंटिन्यू, और वीडियो अच्छा लगे लाइक शेयर करो, चैनल को, मोर चैनल सब्सक्राइब कर दो। एकदम घाम लगत हे मेरा, तो बने रहो ब्लॉग में। तैं कर ले बसदेव के मान, सदा मान ला राखे राम जी गंगा। तो संगवारी हो, अभी होवत हे एक बार, मतलब अभी एकदम शाम नहीं होए हे, लेकिन 3, 3:30 बजत हे और हमन गे रहे हन एकदम, सॉरी, छिवे छिगान के सुविधा दे खेड़ागढ़ गे रहे संगवारी हो। खेड़ागढ़ से आन तो खाना खाऊं चीज ना। तो अभी ये देखो, मैं चटनी पीसूं ऐसे कहात हवों। देखो, धनिया के व्यवस्था करे हवों, धनिया और मिर्ची हके। और हमन गे रहे ना बाजार, तो देखो का का लाहन संगवारी हो, पोहा लाहन और ना काय के थे लली, चाट मसाला और पानी पूरी मसाला और शैम्पू लली है, साबुन, जीरा, अजवाइन और मैदा। और अभी ना हमन बनाने वाला स्पेशल, तो अपन ना पूरा कंटिन्यू ब्लॉग में बने रहो संगवारी। और सुबह के बनाए रहो ना, जय जोहार, ये घर बात ना बीच में, मतलब वीडियो ना बनाए नहीं रहो, काम वाम करत रहिन, तो अभी बनाए को शुरुआत करते हैं। एदे में रखो, मैं डाल दो किसी में। मैदा लिया कर, अच्छा तेल में पहले मार लेबे, तब या कर देबे, जाके। ठीक, तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। अभी ना कटवा वगैरह बनाबो मैदा के और सेव वगैरह। तो चलो का चीज बनाबो, तो आप मन ला बताहूँ, ब्लॉग में बने रहो लास्ट में। तो संगवारी हो एती वाले देखो जाए बर तैयार हो गए हे। अभी ना ऊपर में का का बनाना, देखो वीडियो नहीं बनाता हूँ, तभी बना देना, गोला दे पाँव पर हूँ देला। ए, ओकर दोस्त अउ जाते मोर देवर बाबू जात हे, गोलू। दे, दे, दे ना पाँव पर हूँ, ले धर। तो मुंडा हो गए वे। काली जर मुंडा हो, तो आज जर घूमे लगे, तो फोटो घलो बनी नहीं आए। ट्रेन में दुरुग आई, सॉरी, दुरुग जाबो कहात हे, नाथ बजाई कहात हे। जल्दी अब मैं ऊपर जात हूँ। कहाँ जात हस? तो ये ट्राली फटाफट। तो अभी ना संगवारी हो गई सब, खरीदन संगवारी आ रही से, और बाकी ना उती बर ना, और संगवारी मन संघरही। तो ना, मतलब ना, अउ का का बनाए हव ना, तेखर वीडियो ना जल्दी जल्दी ना नहीं बनाहूँ संगवारी, तो अभी ना बचे हुए, तो चलो आप मन ला दिखा दो। थोड़ा सा ओखरी ले बना हन, अउ फट ले नहीं, जल्दी जल्दी ना उछल दिस। गोलू, मोर देवर हरे, जो कि ना घूमे जात हे हमन हा। ए रे, दे सेव बना है ना, वो नमकीन बना है ना, वो ए दे मोटा वाले चिवड़ा ना भी भूंजे हमन, और भी काटते छे लल्ली एक बची हे वे, मतलब जल्दी जल्दी बना है, और उती बार चल दिस हरे। ओमन संगवारी हो, ओमन संगवारी, संगवारी अपन दोस्त, दोस्त मन, ओमन ना घूमे ला गिस हवे। आज जाही, दुरुग जाही, बस, सॉरी, बाइक में, वो बाइक ला रखे, ओकर बाद नहीं, ओती बर ट्रेन में जाही। और ओती बर वो देखा, ट्रैक्टर कलदा, काकी मन के ना धान जाही तो ट्रैक्टर फंसात हवे। तो चले ब्लॉग में बने रहो संगवारी बिना। ये बने के बाद ना मैं खाना बनाहूँ, शाम भी हो गई ना तो शाम का खाना भी बनाए लगहूँ। तो बने रहो ब्लॉग में। अउ ना कहाँ गिस ना संगवारी तेला आप मन ला ना वहाँ से ना आए के बाद बताहूँ कहाँ गे हेवे तेला गोलू हा। और अभी तो फिलहाल ना नहीं बताहूँ, फिलहाल वो घूमे गिस ओमन हा, 3-4 दिन में आ जाही ओमन हा। तो आए के बाद बताहूँ कहाँ गे रिहिस तेला। तो संगवारी हो, ये देखो बनात हव तुम ह फाइनली, ये बन गे लास्ट हरे, मतलब लास्ट में डालत हव, तान ओकर बाद ना सेका गे, लग रहा है। और ना शाम भी हो जाथे, मतलब 10-15 मिनट में अंधियार हो जाथे संगवारी। तो आज के वीडियो ना इतने तक रखना, छोटे से वीडियो कैसे लगी तो कमेंट करके बताओ, और वीडियो का अउ वीडियो ला दे, वीडियो देखे के लिए दिल से धन्यवाद संगवारी हो। अउ गोलू कहाँ गिस होही, तेला आप मन नी अंदाजा कमेंट करके बताओ संगवारी हो। त नहीं था ना, जेकर कमेंट सही होही नी, तेला काल इनामी दूहूँ, बताहूँ। तो ये कतना कन बना हे, आप मन खाए बर आ जाहू। चलो, आज के वीडियो इतने तक। जय जोहार संगवारी हो, बाय बाय, राधे राधे।